एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति डीजे साजन राजा। बारे नु देश के सिपहिया खाली आवेले छठ पर जहिया आके घटिया सजैले सिरा सो पता बनैले आके घटिया सजैले सिरा सो पता बनैले टिका कइले बाड़े गुंडा से हो घर से निकल है पूरा झुंडा से हो दौड़ा ले है हीरो होंडा से हो घर से निकल है पूरा झुंडा से हो दौड़ा ले हैं हीरो होंडा से हो। डीजे साजन राजा। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति हो गइला शाम भइला यार धक्के बेरी हे दिना ना थौगी करी ना देरी रउएला धइल बफलवा के ढेरी करी ना कृपा नजर रउआ फेरी ए बाबा फेरी हो गइला शाम भइला यार धक्के बेरी हे दिना ना थौगी करी ना देरी रउएला धइल बफलवा के ढेरी करी ना कृपा नजर रउआ फेरी साथे छोटा कानू आइला जाने कहां बा भुलाइला साथे छोटा कानू आइला जाने कहां बा भुलाइला थकल बानियों के ढूंढा से हो घर से निकल है पूरा झुंडा से हो दौड़ा ले हैं हीरो होंडा से हो घर से निकल है पूरा झुंडा से हो दौड़ा ले हैं हीरो होंडा से हो। डीजे साजन राजा। बसंत भोरे कोसी ले आई हैं कुना कुआरा माई के गीतिया नु गई हैं घूमी के घरे घरे सबके जगई हैं रही अन्हारा धरी लाइट बतई हैं मिठू बसंत भोरे कोसी ले आई हैं कुना कुआरा माई के गीतिया नु गई हैं घूमी के घरे घरे सबके जगई हैं रही अन्हारा धरी लाइट बतई हैं कह दिया होई भोरा बिट्टू लाला देवर मोरा कह दिया होई भोरा बिट्टू लाला देवर मोरा मच्छा मुंडा के हो घर से निकल है पूरा झुंडा से हो दौड़ा ले हैं हीरो होंडा से हो घर से निकल है पूरा झुंडा से हो दौड़ा ले हैं हीरो होंडा से हो पिया बारे नु देश के सिपहिया खाली आवेले छठ पर जहिया आके घटिया सजैले सिरा सो पता बनैले आके घटिया सजैले सिरा सो पता बनैले टिका कइले बाड़े गुंडा से हो घर से निकल है पूरा झुंडा से हो दौड़ा ले हैं हीरो होंडा से हो घर से निकल है पूरा झुंडा से हो दौड़ा ले हैं हीरो होंडा से हो। आरके रिकॉर्डिंग स्टूडियो लखौरा।